कारण केह् ऐ? तो ब्रह्मा जी ने दोए हत्थ जोड़ियै पैह्ले गणेश गी प्रणाम कीता, गणेश दा सिमरन कीता, गणेश गी याद कीता कि हे प्रभु, मिगी बुद्धि दे। ब्रह्मा आखा गणेश गी, मिगी बुद्धि दे, अकल दे, कि मैं वेद व्यास दे प्रश्न दा उत्तर देई सकां। महाराज जी, ब्रह्मा बी बुद्धि मंगा दा गणेश कोल, अकल मंगा दा, क्योंकि गणेश सिद्धि बुद्धि दे मालक। गणेश विघ्नेश्वर न, विघ्नें गी दूर करदे न ते विघ्नें गी पाई बी ओड़दे न। छड़े दूर गै निं करदे, जेह्ड़ा इ'नेंगी नेईं मन्ने, उं'दे उप्पर सुट्टी बी ओड़दे। दोए हत्थ जोड़ियै ब्रह्मा ने पैह्ले गणेश गी मना च प्रणाम कीता। मैं हैरान होई गेआ, वेद व्यास के ब्रह्मा सब तो पैह्ले जम्मेआ, एह् बी गणेश गी प्रणाम करा। शिव जी बी प्रणाम करा दा, पार्वती बी प्रणाम करा दा, विष्णु बी प्रणाम करा दा। एह् कु'न ऐ गणेश? तो ब्रह्मा जी अज्ज वेद व्यास दा समाधान करन लगे न। ब्रह्मा जी अज्ज गणेश दा सिमरन करियै ते वेद व्यास दी शंका गी दूर करन लगे। पर पैह्ले उ'नें बी गणेश गी याद कीता। इस करियै मैं गणेश भगवान अग्गें प्रार्थना करङ कि हे गौरी पुत्र, हे विनायक, कथा सुनने आह्ले दे बी विघ्न दूर कर ते सनाने आह्ले दा बी विघ्न दूर कर। कथा सुनने आह्ले दे बी विघ्न दूर होन ते सनाने आह्ले दे बी दूर होन। ओह् तू करी सकदा। तो ब्रह्मा जी आखन लगे, वेद व्यास जी, एह् गणेश परमात्मा। सूरज कोटि सम प्रभा, सूरज कोटि, करोड़ सूरज दे बराबर इसदा तेज। 100 सूरज कट्ठा चढ़ी आए, एह्दे कोला ज्यादा गणेश विच प्रकाश। महाराज जी, मेरा प्रश्न एह् ऐ कि मेरी शंका दूर करो कि जे गणेश परमात्मा ईश्वर न, जिंदी पूजा शिव पार्वती करा दी, ब्रह्मा करा दे, नारायण करा दे, सारे देवी देवता करा दे, सारा ब्रह्मांड करा दा, सब तो पैह्ले पूजा जेह्ड़ी ओह् गणेश दी कीती जंदी ऐ। ते महाराज, फिर मिगी एह् दस्सो कि किस चीज कन्नै गणेश खुश होंदे, जेह्दे कन्नै मैं बी करां उंदी पूजा। ते जेह्ड़े बी गणेश दी पूजा करदे, कदें बी उंदे घरें च कोई विघ्न बाधा नहीं आई सकदा, कदें बी उंदे बपार विच कोई घाटा नहीं होई सकदा। ब्रह्मा जी हून कथा सनान लगे न, तुस भी सुनो वेद व्यास कन्नै बेहियै। पर कथा सुनने लेई अपनी इंद्रियें गी काबू रक्खना पौना, मन गी। ब्रह्मा जी आखा दे वेद व्यास, कि जेह्ड़े लोक गणेश दी पूजा नेईं करदे, गणेश गी नेईं मनदे, कोई बी कार्य शुरू करने कोलों पैह्ले गणेश दा सिमरन नेईं करदे, उ'नें लोकें कन्नै केह् होंदा? पैह्ले एह् सुनो। ते ब्रह्मा सना दे। ब्रह्मा आखा दे कि पैह्ली गल्ल ते गणेश, अगर बच्चे गणेश दी पूजा नेईं करन ते बच्चे पढ़ाई च कमजोर होई जंदे। जो पढ़े दा उ'नेंगी चेता निं रौंह्दा। सारी रात पढ़दे रौह्ङन, कॉन्फिडेंस बी होग कि में पढ़ेआ, लेकिन जिसलै लिखन लगङन ते उ'नेंगी चेता भुल्ली जाना। जि'नें बच्चें उप्पर गणेश विघ्न पांदा, उं'दी एह् हालत होंदी। समझ लैना कि गणेश दा विघ्न पेई जंदा साढ़े। लिखने दे टैम, पेपर देने दे टैम भुल्ली जंदे। और जेह्ड़े बच्चे गणेश गी याद करियै जाङन, सिमरन करियै जाङन, गणेश दे द्रुब्बां चढ़ाइयै जाङन, उ'नें बच्चें गी पढ़े दा सब कुछ चेता रौह्ना। एह् आई गेई गल्ल बच्चें दी। जि'नें घरें बिच पति पत्नी दी कलह कलेश होए, समझी लैना कि गणेश ने विघ्न पाया, क्योंकि विघ्न पाने आह्ले बी हैन ते कड्ढने आह्ले बी हैन। इस घरा च गणेश दी मानता निं ऐ, गणेश दी पूजा निं ऐ। एह् ब्रह्मा आखा दे न। दौनें जीयें दी आपूं बिच्चें बनग नेईं, कलह कलेश रौह्ग। कोई बपारी ऐ, बड़ी मेहनत करा दा, कोई दुकानदार ऐ, कोई बपारी ऐ, बपार आह्ला, बड़ी मेहनत करा दा, लेकिन उसी कामयाबी प्राप्त नहीं होई। मेहनत भी बड़ी करदा ऐ, लेकिन बपार विच कोई लाभ नहीं होआ दा, कोई फायदा नहीं होआ दा, घाटा पौंदा जा दा, घाटा पौंदा जा दा, समझी लैओ कि गणेश दा विघ्न। कोलों भी पैसे सारे लाई लाई, लाई लाई, लाई लाई, बपार नहीं अग्गें बधा दा। ब्रह्मा जी आखा दे कि विघ्नेश्वर भगवान दी कन्नै फिर फसल पक्की ऐ, समझी लैना कि फसल पक्की ऐ, हून धार आनी ऐ, जिंदे उप्पर गणेश नाराज ऐ, पक्की दी फसल बर्बाद होई। मतलब विघ्न ते पाना। ओह् मड़ा छोड़ो तुस बंदे दे आस्तै चीज कक्ख नहीं। जिसलै कृष्ण भगवान दी बरात जा दी ही, कृष्ण भगवान द्वारका च बरात चली, हून बरात कृष्ण दी ऐ, केह्ड़ा नहीं चांह्दा कि मैं बराता नहीं जां? हर कुछ, सारे देवी देवता, नदियां, तलाऽ, समुंदर सब आई गे बराती वास्तै, पर्वत। जिसलै सारे देवता कृष्ण दी बरात जाने लेई त्यार होइयै आए, ते गणेश महाराज भी आए। कथा गी भरोइयै सुनेओ, थुआढ़े गृहस्थी जीवन लेई कथा ऐ। गणेश महाराज भी आए। जे तुस सत्संग नहीं आओ ते घर बैठे दे थोड़े तुसें कुसै ने सनान जाना। महाराज जी, प्यासे गी कुएं कोल औना पौंदा। कुआं कदें प्यासे कोल नहीं होंदा। अज्ज साढ़े गृहस्थी जीवन की डामाडोल न? सारियां सुख सुविधा होने कन्नै की अस परेशान आं? कदें अपने आप गी पुच्छेआ तुसें? भई सब कुछ साढ़े कोल ऐ, लेकिन फिर भी दुखी की आं अस? दुखी नहीं होना चाहिए। क्यों? सुखी होने दा मंत्र इक्को ऐ, सत्संग। जेह्ड़ा बंदा लगातार सत्संग सुनने आह्ला ऐ और सुनियै विचार करदा ऐ, ओह्दे जीवन च कदें भी दुख कलेश नहीं आई सकदा। ओह्दे घरा च कदें बी कोई विघ्न बाधा नहीं आई सकदी। लेकिन विश्वास करो। कृष्ण दी बरात जा दी, सारे देवता बराती आए ते गणेश बी आया। ते देवतें जिसलै गणेश गी दिक्खेआ ते हाथिया दी सुंड, बड्डे बड्डे कन्न हाथिया दे, बड्डा ढिड्ड। देवते सोचा दे जे इसी बराता लेता ते बेइज्जती होई जानी। कुदरती गल्ल ऐ। तुस बी जिसलै बरात जंदे ओ ते कुसै दे कपड़े फट्टे दे होन जां नेईं न्हाते दा होऐ ते तुस लेंदे ओ कि बराता? तुस बी सोचदे ओ साढ़ी टौर खराब होई जानी। देवतें सोचेआ जे इसी बराती लेता ते बेइज्जती होई जानी, क्योंकि एह्दा मूंह हाथी आह्ला। कुसै चाल्ली इसी आखचै कि तू बराती निं जा। देवतें अंदर एह् कपट आया। ओह् महाराज जानी जान, जेह्दी पैह्ले पूजा होआ दी ऐ, ओह् कोई सधारण ना। पैह्ले पूजा कराने वास्ते गुण चाहिदे होंदे न। पूरी दुनिया दे विच पैह्ले पूजा कोह्दी होंदी ऐ? गणेश जी दी। इसदा मतलब ओह्दे च कोई क्वालिटी ऐ ते पैह्ले पूजा होंदी ऐ। बड्डे बड्डे देवी देवता न, 33 करोड़ देवी देवता ऐ, पर सब तो पैह्ले पूजेआ जंदा, इसदा मतलब ओह्दे च कोई गुण ऐ, ओह्दे च कोई क्वालिटी ऐ। 33 करोड़ दे विचों पैह्ले पजोना कोई इ'यां गल्ल ऐ? तुस कुसै यात्रा पर जाना चांह्दे ओ, थुआढ़ी यात्रा च विघ्न पेई जंदा ऐ। तुस लड़के दी ब्याह करना चांह्दे ओ, बार-बार कड़माई टुट्टी जंदी ऐ। तुस लड़की दी शादी करना चांह्दे ओ, बिच विघ्न पेई जा दे न, नेईं होआ दे। एह्दा कारण केह् ऐ? गणेश खुश निं ऐ थुआढ़े, थुआढ़े बपार च विघ्न पवा दे न, गणेश खुश निं ऐ। थुआढ़े घरा दी तरक्की निं होआ दी, गणेश खुश निं ऐ। पक्की दी फसल बर्बाद होई गेई ऐ, गणेश खुश निं ऐ। माल बस्से दा नुकसान होआ दा ऐ, माल बस्सा पाले दा ऐ, सिरा पर गल्ल आई दी ऐ, पर नुकसान होई गेआ, विघ्न पेई। विघ्न सब तो बड्डी परेशानी ऐ इस कलयुग दे विच। सब तो बड्डा दुख परेशानी ऐ ते ओह् विघ्न ऐ। और विघ्न, गणेश दा नाम विघ्नेश्वर, विघ्न पाना ते विघ्न कड्ढना। एह् सुनियै जाएओ कथा, जे मेरी गल्ल सुनियै तुस करगे ओ ना, ते दिक्खेओ दूई बारी तुस म्हीने बाद आखगे, "वाकया महाराज, वाकया 100 चों 50% फर्क पेई।" पर तुसें औना गै नेईं ना, ते फिर इ'यै नेह् खज्जल होना। आखदे उस समें देवते आखन लगे जे गणेश गी असें आखेआ कि तू बराती निं जा ते गुस्सा निं करी जाए, इसी लेना बी है निं, क्योंकि स्याल है। केह् कीता जाए जेह्दे कन्नै नराज बी निं होवे ते बराती बी निं जाए? देवते सलाह कीती, सारे कट्ठे होइयै आखन लगे, "यार, इ'यां कर, सारे बराती जा दे न ते कृष्ण दी, ते इस द्वारका दी रक्षा कौन करग?" बिच कपट होंदे इसी बराती निं लेना। इस द्वारका दी रक्षा कौन करग? साढ़ियां औरतां न, साढ़ियां स्त्रियां न, जे कुसै ने हमला करी ओड़ेआ ते कौन सांभग? ते उ'नें बिच्चा गणेश गी लेना नहीं चांह्दे, बराती में सैल नहीं। ते यार, जे द्वारका दी रक्षा करे, ते गणेश ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, जे तुस सारे खुश हो ते मेरा होना।" पर उसी पता नहीं कि बिच इंदे कपट ऐ। कुसै गी ते बराती च घर रक्खने पौंदा ना। ते रक्खने कुसी अस, जेह्ड़ा टुट्टे भज्जे दा बंदा होऐ। बुड्ढे, अजकल बुड्ढे लोक बराती नहीं लेंदे, तू घर बेह्ड़े च खट्ट डाही लै। घरा दी राखी करे, जंगल च रक्ख। लेकिन बुड्ढे गी बराती, ब्याह कुतै जंदे हो ते बुड्ढे गी आखदे, "इत्थै घर रहो।" कैह्ली? टौह्र कराना, टौह्र कराना, टौह्रा दा फर्क पौंदा। वैसे बी बंदा जिसलै बुड्ढा होई जाए ते बुड्ढे बंदे दी कदर घटी जंदी। कोई ओह्दी सलाह नहीं लैंदा। जे ओह् बोले ते आखदे, "चुप कर, तूं कुत्थूं बोला, तेरा समां होई गेआ।" अपने आप कदर घटी जंदी। पापा लिखा दा मेरा त्रोई त्रोई। कोटली आह्ला। स्हेई गल्ल लग्गा दी कि नेईं? घटी जंदी। कैह्ली? ते बुड्ढा कि'यां पता लग्गग कि अस बुड्ढे होई गे? पता बी होना चाहिदा कि अस बुड्ढे होई गे। अजकल ते कोई बुड्ढा बी निं होआ दा एह्कड़े जमाने च। पैह्ले बुड्ढे होंदे हे, हून जेह्ड़ा जमाना चलेआ, बुड्ढा निं कोई होआ। पर कि'यां पता लग्गग तुस कि अस बुड्ढे होई गे? एह् बी साढ़ा शास्त्र आखदा। शास्त्र आखदा, जिसलै बंदे दे शरीर विच आलस आई जाए, समझ लैना बुढ़ापा औन लगी पेआ। जिसलै थोड़ा जेहा कम्म करने कन्नै शरीर गी थकावट होई जाए, बेशक तुस बाल काले करी लैगे, दंद नमें लोआई लैगे, सोचगे कि अस बुड्ढे हैनी, पर एह् लच्छन न बुड्ढे दे, जेह्ड़े मिगी दस्से दा। जिसलै कम्म करदे करदे थकावट होई जाए, समझ लैना कि बुढ़ापा आई गेआ। जिसलै शरीर विच आलस ज्यादा आई गेआ, समझ लैना बुढ़ापा आई गेआ। तो में सना दा हा कि देवतें गणेश गी आखेआ, "तू घर रौह्।" गणेश रेही पेआ घर। सारे देवता बराता चली गे। गणेश द्वारका दी राखी करन लगी पे, इसी बराता नहीं लेता। महाराज जी, उद्धरा नारद आए। नारद भी बराती गेदे हे ते उत्थै देवते चर्चा करा दे हे, "भई खरा होआ ओह् नेईं आया, नेईं ते साढ़ी बेइज्जती होनी ही।" ओह् ते नारद ने सुनी लेआ। नारद गी फिर कुछ पचे नहीं, "भई मी तौले पुज्जां, हून सना जाइयै गल्ल।" साढ़े बिच भी बड़े नारद बैठे। एह् नहीं कि तुस उसी गै नारद समझेओ। नारद ओह् होंदा जेह्ड़ा इत्थूं गल्ल सुने ते जाई दूई जगह मारे, दूई जगह दा त्री जगह मारे, रुट्टी बाद च खाए, पैह्ले 10-12 बंदे गी सनाई लै। नारद फटोफट आया, आखदा, "इन्ना मजा हून बरात खाने च नहीं औना, जिन्ना मजा हून चुगली करने च औना।" महाराज, मजा गै बड़ा औंदा, पता नहीं केह् करना। बड़ा मजा औंदा चुगली करने च। बंदा किन्नियां चीजां अग्गें धरी ओड़ो तुस, पदार्थ धरी ओड़ो, थुआढ़ा खाने गी मन नहीं करग, लेकिन चुगली करने गी इन्ना नजारा औग। पर जिदी बंदा चुगली करदा ना, ओह् अग्गें होई जंदा ते चुगली करने आह्ला पिच्छें होई जंदा। कैह्ली होंदा? आखदे नी, पिट्ठी पिच्छू चुगली, पिट्ठी पिच्छू, तुस पिच्छे होई जाओ। जिसलै चुगली करा दा, जिदी ओह्दे पिच्छे होई गेआ, ते जिदी होआ दी, ओह् अग्गें होई गेई। करने आह्ले गी हानि होई ऐ ते जिदी होआ दी, उसी फायदा होआ। नारायण। इन्ना में आखा ना, सप्पड़ पदार्थ खाने गी मन नहीं करग जिन्ना चुगली करने च मजा। पर कदें गणेश भगवान एह्दे उप्पर कंट्रोल करी ओड़े, कदें गणेश किरपा करे, कदें गणेश भगवान किरपा करे ते कदें चुगली आह्ली आदत बनाई ओड़े ते साढ़ा जीवन सफल होई। इ'यै नहीं सानू अग्गें होंदे। महाराज जी, नारद दौड़े, आखन लगे, "बराती च केह् रक्खे दा? मजा औना हून चुगली करने दा।" नारद दौड़दे आइये गणेश कोल। अग्गें गणेश भगवान द्वारका दी राखी च बैठे दे। गणेश भगवान कोल आए नारद। गणेश ने आखेआ, "आओ महात्मा जी, तुस बराती निं गे?" आखना, "गेआ हा, उ'आं रस्ते च मुड़ी आया।" उ'न्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखदा, बरात जा दी ही ते इक जगह रस्ते च कट्ठे होइयै बैठे दे हे ते देवते तेरियां गल्लां करा दे। गणेश ने आखेआ, "केह् गल्लां करा दे?" उ'न्नै आखेआ, "देवते गल्लां करा दे हे ते खरा होआ गणेश बराती नेईं आया, नेईं ते साढ़ी बेइज्जती होनी ही। असें दिक्ख कैसा उसी बुद्धू बनाया, उसी घर रक्खी ओड़ेआ ते आपूं बराता आई गेआ।" ते गणेश आखा दा, "यार, तां केह् होंदा? चलो, इक जने गी ते घर रौह्ने गै पौंदा।" उ'न्नै आखेआ, "इस लेई थोड़े, तुगी इस लेई घर रक्खेआ कि तू सैदा नेईं।" गणेश ने आखेआ, "फिर एह् गल्ल ऐ ते में बी गौरा दा पुत्तर निं जे बरात उत्थै पुज्जी आई दी। बरात गै निं पुज्जी।" गणेश, गणेश। जिसलै नारद ने चुगली लाई ते चुगली लाइयै नारद चली गे उत्थै गै जित्थै बरात। ते दिखचै हून केह् होंदा। गणेश भगवान ने उस्सै मौके अपने बिच्चों हजारां बड्डे बड्डे चूहे कड्ढी ओड़े। चूहें दी सैना, कोई 1000 चूहे।